अम्मा चाचो खूनी केस खटे आयो थई। सच्ची? हाँ वाकई। चाचे जला ना नारा पे लगन, डांस पे करन मानू। केड़ा नारा? चवन प्या रेस खूनी। जिंदाबाद। रेस खूनी। मुर्दाबाद। छो मां मुर्दाबाद छो? मां कोन थी चवां, माण्हू ये चवंदा हुंदा। ना मां पंहिंजे गुनाहगार कनन सां ॾिसी आई आहियां, गुनाहगार अखियुनि सां ॿुधी आई आहियां। छा थियो अथई सेफ्टी? वायूं बताल थी वयूं अथई छा? छोरी अखियुनि सां ॾिसबो आहे, कननि सां ॿुधबो आहे। अम्मा ख़ुशीअ में ख़बर ई कोन पई, कननि खे अखियूं चई वियमि ऐं अखियुनि खे कन चई वियमि। तोखे भला एॾी छाजी ख़ुशी आहे? छो मां, ख़ुशी जी ॻाल्हि त आहे न, मुंहिंजो चाचो सॼे ॻोठ जो रेस थियो आहे ऐं उन रेस जी मां भाईटी आहियां, त हू जॾहिं रेस थियो त मां रेसियाणी थियसि न, रेसियाणी सेफ्टी। ठाहियो हाणे ठाहियो, तूं घणो आपे मां न निकुर। रेस रांदि को असली माण्हू आहे, असली खानदानी असली हूंदा आहिनि ऐं ही त आहे नकली माण्हू जेको कुझु ॾींहंनि खां पोइ हवाए निकिरी वेंदी अथनि ऐं पंचर थी वेंदा आहिनि। तूं छो थी हुनजी वकालत करी? उथ वञी चांहि ठाहिया, उथ हाणे। आई आहे वॾे चाचे जी मोतबर। अबा खैर आहे? अम्मा वॾी अखी लगी आ। अबा खूनी खटेयो छा? हाँ मां, अला एड़न माण्हुनि खे डिगो रसो ॾींदो आहे, खूनी पंहिंजो नसीब पियो थो खाए। ग़लती त रईस रांदीके खान जे वॾड़नि जी हुई न, जो कागज़नि ते कोन लिखायूं, ज़ुबान ते एतबार कयूं। अबा रेस खां घणी ज़मीन खसजी वई। 100 सवा जरेब त वियसि, पर चवंदा आहिनि त सेवण खे गल छा कंदी। 100 जरेब वञण जो रईस खे त ॾुख कोन थींदो, पर लूसी माण्हू जे हथ इहा ज़मीन अची वई न, ॻाल्हि इन ई जो ॾुख। ऐं ज़मीन बि भली वाटर जे कप वारी, सॼो साल फसल ॾियण वारी। साई ज़रखेज़ कमाए वियो ढिब जो कूओ। अबा पोइ त वॾी लह हूंदसि। लह जी आहे ॻाल्हि, ज़मीन खां 2 फुट मथे उॾामे पियो उॾामे, पर इहा लह घणो वक़्तु कोन हलंदीसि। कीअं बाबा? सुञो माण्हू आहे, लोफर आहे, ठठींग आहे, बुछड़ा फाल अथसि। ॾिसजांइ सुञाई वठंदसि न त ज़रो ज़रो करे खपाए छॾींदो। इहो रईसी वठंदुसि भुगड़नि जी मुठ में, साल खन में सॼो खपाए कंदो। अच्छा पोइ अमा सागी मानी साग सां वतंदो बाकस चबाड़ींदो, रसोई तो पटको ई धूड़ करे छॾई लोफर के जाए जो। वो वरी ॾिस चोर खान वॾा नारा पिया हणनि, ॼण को खूनी इलेक्शन खटी आयो हुजे। पो बाबा रेस जी छा हालत हुई? अमा रेस त फैसलो ॿुधण शर्ती बेहोश थी वियो। उते कोर्ट में? हाँ कोर्ट में बेहोश थी वियो। मुंह ऐं बचके खां खजे ई न पियो। पो कोर्ट में जेके माण्हू बीठल हुआ न, उन्हनि मदद कराए गीले वञी अस्पताल पहुचायोसीं। होश आयुसि या अञा बि बेहोश आ? होश अची वियो हूंदसि हाणे। आयो हूंदसि? तव्हां हुनखे छॾे हलिया आयो छा? न मां उते अस्पताल में हुयसि, पर हू त अंदर खणी विया हुअसि न। शादी आयो न, पोइ मां हलियो वियसि। रोजगार त करणो आहे न, मांडड़ी खोलणी हुई। वाह बाबा वाह, रईस खां वधीक तव्हांखे पंहिंजी मांडलीअ जी लगी आ। अम्मा शादी अची वियो, ॿियो त होश पे वरी डॉक्टर ॾियारींदुसि न, मां थोरी ॾियारींदोमांसि। बस सम्झ त मालकी थी वियसि। बख्शे ऐं मूं रखियो पेरनि ते ज़ोर। चङो मां हाणे हला थो। बाबा मां मानी खणी अचां? बुख न आया मां, फैसलो ॿुधी बुख ई लही वई। चङो मां हाणे हला थो। भई ॻाल्हि त ॿुधो। बोतारे केड़ी? सब खां पहिरीं हिकु कमु कयो। केड़ो? मुंहिंजी ज़मीन ते ॾिसी अचो ते कहिड़ा कहिड़ा फसल पुतल आहिनि। बोतारे कहिड़ी ज़मीन किथां खां केस ताईं ॾिसी अचूं? हे माता जी कद वती वञ, विंदे पुछी त खेत में कान खुदी माण्हू जी ज़मीन ताईं वञ। रईस इहा सॼी ज़मीन तव्हांजी आहे? ॿियो न त रेस मां ईअं फोकट में थोरी थो ॿुधायां, जागीरनि जो मालिक आहियां, जागीरनि जो। हाणे वञी ॾिसिजो रेस तव्हांखे कहिड़ो कहिड़ो फसल पोखियो आहे, त हिनखे भेल कराइणो आहे। न बोतार साईं, भेल केर कराईंदो? बाबा लखनि रुपयनि जो फसल आहे। चलिया असां पंहिंजो फसल पोखींदासीं, किथे कमंद पोखींदासीं, किथे कणक पोखींदासीं ऐं 4-5 जिले में भंग जा पोखींदासीं। बोतारे भंग पोखणे ते सरकार पाबंदी है या? ओ चलिया असां फसल जे विच में पोखींदासीं, माण्हुनि खे ख़बर ई न पवंदी। जेका भंग जी फसल में जेको कमाई आहे न, ॿिए फसल में किथे आहे? बोतार साईं, पंहिंजो त फसल पोखण में इलाही ख़र्च थींदो,
हर जो पोख जो भाण जो ये तो इलाही खर्चा। तव्हां वटि त टको ई कोन्हे भोतार। सब खां पहिरियां धंध हंजरे वर्गे ना गपायूं वेचा ही सागर में कयूं पोइ ॾिठो ईंदो या मोर में सॼे गुत में हलाए छॾियो त रेस खेर में मन खूनी माण्हू 10-20 चिरे में थो कपाए सम्झी पोइ ॾिसंदासीं हिन ॻाल्हि खे। हाज़िर भोतार हाज़िर। पोइ वञो न बीता जो साईं हींअर ई वञूं न सुभाणे वञो वञो चांद छॾायो न पहिरे पासे थी हल वञो असां वॾा खूनी माण्हू हाणे रेस रांदि खे कुतर कुतर कंदुसि ॾिसां त कीअं थो ज़मीन ते अचे। 200 के थे काथे 200 के लिखा है ये कोके में तो ये साबुन में था एक खातो नहीं कौन खातो नहीं काथे 200 के थे आज तुम हमके बुझा 200 के थे आहे छा न दुआ न सलाम रुगो 200 इते किथे 200 हसमरा पुलिस मुजरिमन के सलाम न है कदी ये काहे पमदिया। हाँ इने काहे पे जना सा इते धाड़न के मानी पे खा रहियूं तंगो तंगो टे गने कर वे कर के बट बुधा 200 के थे अलाए काथे हुंदो मां फालतू माण्हुनि जी ख़बर न आहियां रखंदो। चवे चाथू अरे 200 यहाँ जायो आ ते करन के 1.5 मन जी बक्की ॾिनी थव इहो ॿियो चक्कर हो पर तुंहिंजो 200 में कहिड़ो कम पियो आहे। 200 पुलिस के घुरबला 200 वरी भागेलो कॾहिं थियो आहे जो पुलिस में घुरबल आहे। उन ते कंप्लेन थी या कंप्लेन केस थियो उते केस कंहिं खयो आहे खूनीअ न खूनी न शरीफ वारनि शरीफ वारनि जो वरी कहिड़ो न ॾोह कयो आहे उन्हनि सां को झेड़ो कयो आहे छा। शरीफ वारनि खे संग जो आसरो ॾेई उन खां वरी कुकुड़ वठी आयो आहे संग जो आसरो पर 200 वटि आहे किथे 200 त सिर्फ़ु ठोयो आहे उहो रहंदो ई असांजे घर में आहे उन वटि संग किथां आयो। संग त खूनीअ वटि आहे ऐं आसरो बि शरीफ खे उन ॾिनो आहे पोइ वठ बि वञी खूनी खे न 200 खे छो थो वठी। पर कुकुड़ त 200 वटि आहे न या कुकुड़ ॾे या संग ॾे। मूंखे तुंहिंजी ॻाल्हि सम्झ में नथी अचे कंहिं महिल त चई खूनी कंहिं महिल त चई 200। अरे बाबा मां ॻाल्हि त सभु हीअं रस्ते मां सिधी थो कयां त शरीफ वारनि संग जे आसरे ते 200 खे कुकुड़ ॾेई छॾियो आहे तंहिं करे मां 200 जे पोइ आहियां कुकुड़ खपे। ऐं संग कंहिं वटि आहे भला खूनीअ वटि त पोइ 200 त ॿिए ॾोही थियो न। अरे बाबा मुंहिंजा चाचा कुकुड़ त 200 वटि आहे न माना 200 ॾोही आहे न। अब्बा पहिरीं वञी केस खे सुधो करे अच केस खे ईअं मुंझाए न जे संग जो आसरो ॾिनो अथई न वञ बि उन वटि उहो ई ॾोही आहे। अरे चाचा सुमतो त मूंखे मुंझाए छॾियो भला हीअं कर तूं हिते बीह त मां भला हुन खां पुछी अचां। हा हा आउं बीठो आहियां हीअं वञा कीअं वञा हेॾा थो वञा। बाबा कुकड़ खे ॿाहिरि कढी अचो। न कुकड़ अंदर भलो आहे। अरे छो अंदर भलो आहे कुकड़ उस्ताद शरीफ वारा वतंदा ईअं झाटा हणंदा। अरे बाबा झाट हणनि या घुतू हणनि हाणे कुकड़ कोन मिलंदो न। उस्ताद हाणे त पुलिस में बि केस कयो अथनि। मूते छाजो केस कंदा बाबा मां न को चोरी कई अथमां न को ओता कदा कुकड़ खणी आयो आहियां न कुकड़ पाण ॾिनऊं हाँ बाक़ी कुकड़ जेको आहे न उहो सी मरण खां मां बि कोन ॾींदोसांइ ॿुधाए छॾियां। पर उस्ताद ॿधंदे किथे हे त लांडीअ ते उहो त ॾींहं जो न बाक़ी राति जो घर खणी ईंदुसि। न उस्ताद घर न खणी वञजांइ राति जो। घर छो न खणी वञांसि असांजे घर में के बिल्ला आहिनि छा। बिल्ला न आहिनि पर ॿिली त आहे न। हाँ बिल्ली कहिड़ी बिल्ली दख बिल्ली। दख बिल्ली हा तव्हां वारी ज़ाल। हा यार वाक़ई उहा बिल्लीअ खां घटि आहे छा। उहा न कोई खाई वञे त पोइ न हाणे उहा मूंसां सेठ आहे। हा जेसि ताईं शादीअ जी शादी आहे न तेसि ताईं उहो कुझु बि नथी करे सघे इहो मां ॿुधाए छॾियां। छो उस्ताद कसम खणायो अथई छा। अरे कसम खां वॾी ॻाल्हि आहे शादीअ जी शादी आहे न जेसि ताईं शादीअ जी शादी थिए तेसि ताईं मूंसां कुझंदी कान। अरे ख़बर न अथनि मां कावड़ जी पवां त शादी अध में रोले विझानि न। हलो तव्हांखे मां मेलो घुमाए थो अचां बाबा उते खदड़नि जा होटल आहिनि इहे मैजिक जो अथव इहे वॾा मुजरा अथव अला वॾो मज़ो लॻो पियो त सर्कस अथव। तो भला ठीको खयो आहे शादी जो इहो घटि आहे जो शादी जे करे तो उन्हनि जे लाइ एॾो वॾो ड्रामो कयो आहे। हाणे बसि हाणे ड्रामो करण जी ज़रूरत न आहे। अरे शादी आस्ते आस्ते अरे मालिश तो करी या गारो तो करी। ए सरकार हिकिड़ी ॻाल्हि मां तव्हांखे ॿुधाए छॾियां न
इन मालिश सां तव्हांजे दिमाग़ जा नट बुल्ट सफ़ा खुली पवंदा, मन मासूक थींदो। क्या ॻाल्हि वणेव? ॻाल्हि कुझु वणी, पर अञा महिनत करणी पवंदी। अरे हा हरू रेस तव्हां परवाह न कयो। राति तव्हांखे जिन महिल लुपीरे जो लेपो ॾींदुसि न त तव्हांजा जेके ढिरा वाइसर न इहे टाइट थी वेंदा बाक़ाइदा मन। पर सची मूंखे ॿुधायो, हाणे कुझु तबियत में मज़ो आयो अथव? हा कुझु आयो आहे। अखियुनि जा तिरवरा तव्हांजा झका थिया या माण्हू अञा तव्हांखे ऊंधा पिया था नज़र अचनि? को माण्हू साम्हूं अचे त चेक कयां न। मां साम्हूं बीठो आहे, मूंखे चेक कयो। हा शादी जी साईं। अलाए छो यार तुझो ॼंघू मथे मुंडी मूंखे हेठि पई ॾिसण में अचे। ओयो घोड़ा या जेका नज़र ज़रियस इहा बि मोकिलाए वई अलाए छा तव्हां कहूं? अड़े मोकिलाए नज़र कोन वई आहे, पर इहो निभागो खूनी मूंखे अहिड़ो लॻो आहे जो ही नज़र त छा अलाए छा मोकिलाए वियो। मिसाल नहीं समझायो। मिसाल के छॾ, मुंहिंजी तबियत ठीकु करण जी कोशिशि कयो। हलो तव्हांखे मां मेलो घुमाए थो अचां बाबा। उते खदड़नि जा होटल आहिनि, इहे मैजिक जो अथव, इहे वॾा मुजरा अथव, अला वॾो मज़ो लॻो पिया। तव्हां सर्कस अथव, पोइ बांदर भोलियूं बि अथव सफ़ा। अला तव्हां हलो न, ॾिसो उते घोड़ा बि आहिनि, उनखे कॾहिं तव्हांखे पिंजरे में वेहारियां, ॾाढो मज़ो ईंदो बा। अरे शादी का ढंग जी ॻाल्हि कर। अरे त तव्हांजी तबियत उअं ई टरी लॻी पिया, तव्हांखे ढंग जी ॻाल्हि सम्झ में ईंदी? ॻाल्हि तव्हांखे इहा वणंदी? अड़े इन खूनीअ मुंहिंजे मग़ज़ में अहिड़ा टीक मया आहिनि जो तबियत टड़ी थी पई आहे। पर जेसि ताईं हिन खां पलांत न वठंदुसि न, तेसि ताईं सुख सां कोन वेंदुसि। अरे छा हलो त परे खां बि 10-12 खूनीअ खे बुझा ॾे। अरे इन सां मुंहिंजी दिलि न ठरंदी त पोइ गजी भला गारियूं ॾिस लागी तूं। न अञा दिलि कोन ठरंदी। अरे छा कनो ते कर। छा था सम्झो? वाह जी ॻाल्हि कई आहे। जे ईअं तूं करे वे न त मूंखे मुंहिंजी ज़मीन बि वापसि मिली वेंदी। वाह वाह बसि त केर अहिड़ो कमु कंदासीं जो पाण ने खूनीअ मां ज़मीन कढंदासीं। जीअं वरिती अथसि न, असां पंहिंजी ज़मीन कढंदासीं, खूनी ॾींदो। राजू हाणे पीरी फ़कीरी वारो ड्रामो बंदि कर। छो भाऊ? शादी ऐदी मुरादी शादी अञा कान थी आहे। रिश्तो थी वेन, शादी बि थी वेंदनि, पर अञा थी त न आहे न। तो भला ठीको खयो आहे शादी जो? इहो घटि आहे जो शादी जे करे तो उन्हनि जे लाइ एॾो वॾो ड्रामो कयो आहे। हाणे ड्रामो करण जी ज़रूरत न आहे। न सेफ्टी चवंदा आहिनि त कंहिंजो कमु कजे न, जेकॾहिं कजे त तोड़ न पाइजे। सो तोड़ न पाइण ताईं मां इहो कमु ज़रूरु कंदो रहंदुसि। हेॾां हिन जो निकाह पइजी वञे, होॾां पीरी फ़कीर वारो ड्रामो बिल्कुलु बंदि। मतलब तू पादर खाईंदे? केरु हणंदो पादर? चाचो खूनी हणंदई। उनजो छा वञे, उनजो मूं कहिड़ो नुक़सानु कयो आहे? चाचो खूनी ॾाइणनि खां बि वॾो ॾाइण अथई। हाणे पैसो अची वियो अथसि न, कोर्ट जे सॼनि मामलनि में नज़र रखंदो आहे। ख़ुदा न ख़ास्ता तुंहिंजी हरकत जी ख़बर पइजी वियसि न त ॻोठ मां कढाए छॾींदई। ऐं तूं निकिरी वएं त पोइ मुंहिंजो छा थींदो ॿुधाए? तूं फिक्र न कर, शादीअ खां पोइ तुंहिंजी मुंहिंजी शादीअ जा दुल वॼंदा। अलाए कॾहिं वॼंदा? तमामु जल्द। यार जानो असां कुकड़ मां बाहर जी फासा आहियूं। उस्ताद दोस्तू तो पाण घर में सुम्ही पियो ख़ैर सां। लो असां थी वियासीं। हा यार चई जाइदो सॼो ॾींहुं असां कुकड़ जी पता मालकी कयूं ऐं हिन जी पता चौंकी कयूं। यार असांखे उस्ताद दोस्तू जी पघार ॾींदो आहे। उथड़ विहड़ खाइण पीअण हेॾा होॾा थियण जी कोशिशि न कजो, न त ॾंडो हणी मथो फाड़े छॾींदोसांव। भाई ख़ैर त आहे, छा थियो अथई? अरे मूंखे जल्दी ॿुधायो त दोस्तू किथे आहे, न त तूं खणी छॾींदोसांव। घर संग किथे आहे? घर कुकुर किथे आहे? घर चई छापा मां हणंदो आहियां कामयाब छापा ऐं नेरनि में खाईंदो आहियां पारू था पापा। ही त कुकुर आहे जेको सुञातो आहे त हाणे मूंखे कहिड़ो था सम्झो? वॾा इहो कुकुर थोरई आहे जंहिंजी तव्हांखे ॻोल्हा आहे। जीअं असांजी कुकड़ियुनि जी खल बि साई थिए ऐं आला नस्ल जा बच्चा बि पैदा करिजे। मूंखे पक्का ही कुकुर उहो आहे जेको संग जे बदिरां आयो आहे। दोस्तू न आहे त ख़ैर आहे। ही कुकुर हिन कुकुर खे गिरफ़्तार कबो, लाकअप में बंदि कबो, पोइ जेको दोस्तू आहे न दोस्तू पाणे पेश पवंदो। हा तव्हां सम्झो था त सिपाही चपको चरियो आहे नथो ॾिसे। उहो कुकुर आहे जेको संग बदिरां आयो आहे। संग नथो मिले ख़ैर आहे
इन कुकड़ खे खणबो, गिरफ़्तार कबो, लाकअप कबो, ऐं जॾहिं ही कुकुड़ लाकअप थींदो त सो पाण ई ईंदो। हटी परे थियो, कुकड़े पछड़ी न कजे। ओए खोले जो मूंखे, खोले जो, खोल हिनखे, खोल, खोल हिनखे, ती जान कुकुड़ मां हाणे कुकुड़ ॼाणे, दोसू ॼाणे, क़याम ॼाणे, पाण थियासीं आज़ाद। समुदा, ओ समुदी। हा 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 हयाशर में निकिरियो अथई। 2-3 एकड़ छा ज़मीन जा खटे आयो आहे। छपुरी छपुरा अधी भाॼी छुटो। हाँ 2-3 एकड़ न 1000 एकड़ चओ, 1000 एकड़। ऐं शर्म आया मुंह मां न तो मां निकिरी विया। अंदर वेठी वनवा खाए, छोरी ॿार राजू सां इश्क जूं अंबियूं वठी खाए, सो खटियूं। सेबती वैया में नुहण थी सके तो राजू हुनजी मदद कंदो हुजे। कौन थी खपे थी मदद मूंखे? नौजवान छोकिरी आहे, सॼो ॾींहुं छोरे सां वते थी, हेॾे भॼंदी होॾे भॼंदी। सुभाणे खां गड़बड़ थिए त मां कंहिंखे मुंहुं ॾेखारींदुसि, आईने खे। पर तूं वारी आहे ॻाल्हि हिकिड़े कन खां ॿुधी ॿिए खां कढी थी जॾहिं। अॼु ॿियो दफ़ो चयो थो मां या त बंदि कयो। पोइ छा थी पियो? सदा मासात आहिनि, टहटा कयूं त ॾोह थी पियो छा? हिकु नौजवान छोकिरी हिकिड़े छोकिरे सां तह करे तोखे सुठो थो लॻे, हा न? मूंखे त कोन थो लॻे, तोखे अलाए छो थो लॻे। मां जानो ई छोरे खे ॿाहिरि कढे था। हिते त ही करे छा थो? हिते बेटा थो लाहे छा? पंहिंजे मासीअ जे घर में रहियो पिया न, तोते कहिड़ो ॿार आहे? मूं ते ॿार न आहे, भई केते ॿार आहे? ही मुंहिंजो बि घरु आहे। मुंहिंजी दिलि जंहिं लाल चवंदी हिते रहंदो, न त कोन रहंदो। पोइ मुंहिंजी बि मर्ज़ी आहे, ही मुंहिंजो घरु आहे। तूं केरु थींदो आहे हुकुम हलाइण वारो? मुझ सका पोइ ॾे थो। मां ही सभु ॿुधां कोन्ही था ज़िद करणु ॾाढो महांगो पवंदी। हाणे मां फुल गैरत में आहियां, कुतुर कंदो आहियां। अरे हाओ हाओ सुञाणाए थी, केतिरो मोतबर आहीं। अॻे कॾहिं कोन हुउसि, हाणे मोतबर आहियां, जागीरदार आहियां, ज़मीनदार आहियां। हिन छोरे खे ॿाहिरि कढो था, न त मूंखे घर खां ॿाहिरि कढणु ईंदो आहे त कयांसि न कुतर कुतर। सॼो ॾींहुं हेॾो बूथ कयो वेठो आहे, इहो बूथ खणी सघे थो? तबस गोल कर। केर मां? तो साथ मां हसद कंदुसि, पर हिन खे त ॻोठ मां कढां। पर हिन कयो छा आहे चाचा? हिन छा कयो आहे? सॼे ॻोठ में गंद कयो अथसि, छा कयो अथसि? मुंहिंजी गैरत छोरियूं थी खाए, त थी चए थी हिन खे गुतो ॾियां। तो साथ मां निबिरी पवंदुसि, पर हिन खे ॻोठां कढां। तोखे लखनि जी वार ॼाणाईंदुसि छोरनि खां। चयो मां न, हा त खूनीअ खे ज़मीन मिलण खां पोइ अखियूं निरड़ में अची वयूं ने। मूंखे बि हाणे ॻाल्हि कोन थी वणे। हलो हलो अंदर। शादी यार हिन कापारी धक खां पोइ मुंहिंजी 6 रग कम ई नथी करे। 6 रग कम नथी करे त वध में वध औलाद कोन थींदो ॿ मिली कोन ख़ैर आहे। शादी या 7 रग बि घटि कम थी करे, उनजो बि ख़ैर आहे, वध में वध गैरत कान ईंदव। ॻाल्हि वणेव? अरे 8 रग बि लॻे थो त डिस्टर्ब थी वई आहे, उहा बि घटि थी कम करे। उनजो बि ख़ैर आहे रईस, वध में तव्हांखे बेइज़ती महसूसु कोन थींदी। माण्हू तव्हांखे गारियूं ॾेई वेंदा न, तव्हां खिलंदा वठंदो। अरे बाक़ी बचियो छा आहे? हाँ औलाद बि न थिए, गैरत बि न अचे, बेइज़ती बि सहणी पए। अरे पोइ बाक़ी मां कहिड़े कम जो रहियसि? रईस मूंखे लॻे थो त हाणे तव्हांजी 9 रग बि कम नथी करे। उहो वरी कीअं? ॾिसो न ॻाल्हि ॿुधो, कावड़ में बाबा ॾो हिकिड़े जो त पादर वरी ॿिए खे था आणो। हकीम मां आहियां या तूं? रईस मां हकीम न आहियां, पर तव्हां जहिड़े ख़ानदानी हकीम सां रहां त थो। तव्हांजा जरासीम मुंहुं में ज़रूरु आया हूंदा, ॿियो कुझु बि कोन। नीम हकीम त थी वियो हूंदुसि न। कीअं ॻाल्हि वणेव? थोड़ वणी, इहे ॻाल्हियूं थो करी। अरे अहिड़ियूं ॻाल्हियूं थो करी जो मुंहुं में कुझु बचायो ई कोन अथई। लॻे थो त खूनीअ तोखे बि ख़रीद कयो आहे छा? रईस मुंहिंजी 10 रग ठीकु ठाक कम थी करे, ऐं 10 रग माण्हू खे विकामण खां बचाईंदी आहे। हाणे मां विकामी नथो सघां, छो त मुंहिंजी 10 रग पाणी जे पाइप वांगुरु सफ़ा सोट लॻी पई आहे, सोट माना ख़ुश्क। शादी इन खूनीअ निभागे जेको मूंखे टोड़ ॾिनो आहे न, मुंहिंजी रग रग थी रियूं। तूं हीअं कर, उन ज़मीन ते जेको फसल बीठो आहे न, उन खे कटराए, किथे ईअं न थिए सुभाणे खूनी उन ते बि कब्ज़ो करे वञे। हाज़िर साईं, मां हाणे थो करियां, मिंट थो करियां।
तोखे छो बंदूक हणंदुसि? मूं त सिर्फ़ु मिसाल ॾिनो आहे न, मिसाल में तूं वरी चिड़ी पई आहीं। तुंहिंजा न सभु मिसाल मूं ते ई हूंदा आहिनि, ॼण मां ॼाई तुंहिंजे मिसालनि जे लाइ आहियां। इहो बिलो कंहिं ॾींहुं मूंखे हथु चढ़े मिर्च विझंदोसांसि, असांखे सुञो करे छॾियो अथसि, असांजी सॼी कमाई न खीर ते आहे, उहा बि ख़राबु करे थो वञे। खूनी तोखे हिसो ॾींदो ई कोन, माना जहिड़ो थिए ई थिए न। हा भले जहिड़ो थिए त थिए। दोसू हाणे छा सोचियो अथई? कुकड़ जे बारे में? अरे कुकड़ जे बारे में नथी चवां, जे ॿीहर कुकड़ जो नालो वतई न ॿाहूं कटींदी माए। ॾिठई, मां चवां झेड़े खां बचूं बचूं, उन घर में छेड़ो न थिए, तूं झेड़े में गन विझो वेठी आई, इन करे मूं लांढी वञी वसाई, त बि तूं मुंहिंजे कुकड़ सां दुश्मनियूं छॾी कोन थी। ॾाढी त केॾी तो हणे, मां सोचियो त 2 मिंट वञी को प्यार सां ॻाल्हायांसि, पर तोखे त प्यार जी ॿोली सम्झ में ई न ईंदी आ, को दीनी मानी कुकुड़ थई। जंहिंखे न हिकु दफ़ो किरोध जी आदत पइजी वञे न, उनखे भली बंदूक हण, पर हुनखे परवाह न थींदी नशे जी। मूंखे छो हणंदे बंदूक? तोखे छो बंदूक हणंदुसि? मूं त सिर्फ़ु मिसाल ॾिनो आहे न, मिसाल में तूं वरी चिड़ी पई आहीं। तुंहिंजा न सभु मिसाल मूं ते ई हूंदा आहिनि, ॼण मां ॼाई तुंहिंजे मिसालनि जे लाइ आहियां। बख़्ती त वॾे भागनि वारी ही, पर दोसू मूंखे तुंहिंजे निभाग न निहोड़े छॾियो आ। ओ ये बेसुरा रामभाट बंदि कर, गॾ गॾ थी वेंदा। हा मूंखे ॿुधा छाजे बारे में पैसो जी? मुंहिंजे रोज़गार जे बारे में। हा हा तो धंधा कया ॾेहनि ॾिठा, भाॼीअ जो कारोबार कयई त ठुप कर्ज़ी करे छॾे, जेको कर्ज़ अञा ताईं मथे ते चढ़ियो पियो आहे, न लहे तो न खुटे तो। तुंहिंजे धंधे खां असां बस कईसे। महिरबानी, बाक़ी छाजे लाइ सोचां? अदे शादीअ बाबति। उन जे बारे में मां छाजे लाइ सोचां? उन लाइ सोचनि घोटे ताईं कुंवारे था इन लाइ सोचनि त उनखे ॾाज ॾियणो आहे, ऐं घोटे था उन लाइ सोचनि त उन्हनि खे भत करिणो आहे, इहो ख़र्चु किथां ईंदो? तूं घोटे तो आहीं, घोट जो भेणीवो आहीं, लाज़मी ॻाल्हि आहे त अनर तोखे ई थियणो पवंदो। चरी जा कपिड़ा फड़ाइणा आहिनि, मूंखे बूट पंहिंजा खणाइणा आहिनि, न बा बेइज़ती थी थिए। ॿियो को हमरा ॻोल्हियो, ॿियो को ॻोल्हियो। इहा का ॻाल्हाइण जी फज़ीलत अथई? इहा का तूं ॻाल्हाए तो? तूं पाण खे मर्द माण्हू तो सम्झे, ॻाल्हाइण अचे कोन तो, हरू भरू तो पियो ॻाल्हाए। ॿियो को ॻोल्हियो, तूं भेणीवो तूं ई अनर थींदे। ऐं चाचे हाशिम खे चयो त ॿी धी ॼणे, वरी उहा वॾी थिए न उनखे परणाए, पोइ उनजे मुड़ुस खे आयण कजो, मां कोन थो थियां। ॻाल्हाई तो या गाह तो खाई, ख़बर त तोखे कान थी पए। हाणे बाबा काॾों ॼणींदो, अम्मा वई कॾो को औलाद। इहो मुंहिंजो न, इहो पिणे जो मसालो आहे। असां वञूं सवेरे वेझी कुकड़नि खे अन्न पाणी खारायूं, वीचारा बुख ते वेठा हूंदा। रिढुन आॾो रबाब वॼाईंदे वरिया थिया। छाजो बे तो करे, बस रुगो इहे कम चओ न, इहे त तूं ठाहूका तो करे ॾेखारे, बाक़ी कुझु नथो अचे। दोसू मां चवां थी मुंहिंजे हथां ज़ाया थी वेंदे। दोसू मां चवां थी। बस कावड़ झकी, मज़ाक न कयां छा भला? मज़ाक तो करे। अबा मैं के छो ॾिसी रहियो आहीं? ॾिसां पियो त हिन जा ॾींहं पूरा थी विया आहिनि। ना बा चाक चङी भली त आहे, सुबुह जो बि 6 किलो खीर ॾिनो अथई, पर मार पए ॿिले खे खीरी लुॿेयो हलियो ऐं उहो खीर मूं हारे छॾियो। इहो बिलो कंहिं ॾींहुं मूंखे हथु चढ़े मिर्च विझंदोसांसि, असांखे सुञो करे छॾियो अथसि, असांजी सॼी कमाई न खीर ते आहे, उहा बि ख़राबु करे थो वञे। इन ई करे त हिन मेंह खे विकिणां थो। छा बा हिन खे खपायो था? हा पुट, सुञाई घर करे वई आहे। ना बा न, इहा मेंह मां तोखे खपाइण कोन ॾींदसि। अबा हीअ टे हाणे तव्हां मुंहिंजे लाइ बीहारी न, त हिन खे खपाए तव्हां मुंहिंजो ॾाज वठंदो? हा पुट हा, हिन खे खपाए तुंहिंजो ॾाज वठंदासीं। अबा मां त चवां थी इन खे न खपायो, उहो जेका परियां बीठी आहे न उन खे खपायो, उहा पैसा वधीक कंदी, उन मां मुंहिंजा कपिड़ा लटा बि अची वेंदा ऐं मुंहिंजो सोन बि अची वेंदो। भला तुंहिंजी शादी जा कपिड़ा लुॾे पुछ वारी में आहे न, उहा खपाए पोइ वठंदासीं। ना बा न, तो पाण ई त चयो लुॾे पुछ वारी जॻह में आहे, उहा खपाए ऐं तूं मुंहिंजे वनवाह जो सामान वठंदे। हल कोन थो करायां तुंहिंजी शादी। हेड़े पीउ हूंदे मुंहिंजी शादी कोन थींदी, भले मुंहिंजे मथे जा वार अच्छा थी वञनि, पर शादी कोन थींदी। अम्मा
मुंहिंजे अंदर में हिकु ॻाल्हि ठका करे ॼमी पई आहे। छोरी तुंहिंजी अञा शादी न आहे थी, ॼमण जी ॻाल्हियूं करे माण्हू खिलाईंदी छा? अम्मा जेका ॻाल्हि मां तोखे चवणु चाहियां थी उहा तूं सम्झी ई कोन थी। हा हा ईअं चओ न, राजू सां घणी हुजाइती थी वई आहे। मुंहिंजे दिलि में वरी अलाए कहिड़ा किना किना विसविसा पिया थियनि। ना मां दुआ कर, छो त मां सफ़ूरा सतसूरी जी धीउ आहियां। ईअं कंहिंखे सोलो मखण मां बि लॻाइण कोन ॾींदसि। ओ ईअं दिलि ठारे छॾियई। हाणे ॿुधाए कहिड़ी ॻाल्हि आहे? अम्मा चाचे खूनीअ जो ॾाॾो मुंहिंजो छा थिए? पर ॾाॾो? अम्मा चाचे खूनीअ जो पीउ मुंहिंजो छा थिए? ॾाॾो? अम्मा ॾाॾे खे घणा पुट हुआ? तुंहिंजे ॾाॾे खे 2 पुट हुआ, हिकिड़ो खूनी ऐं हिकिड़ो तुंहिंजो पीउ। इते रखीसि, जेका चाचे खे बनी मिली आहे न उन में त मुंहिंजे पीउ जो बि त हिसो थियो न। हा छो न, सिधो सऊं अधु अधु। बाबे जे हिसे जी मालिकाणी केरु? तूं। अम्मा इन जो मतिलबु त चाचे खूनीअ खां अधु ज़मीन मां बि वठी सघां थी न। हा हा छो न, तुंहिंजो हक़ आहे। पर छोरी इहो तुंहिंजो दिमाग़ त नाहे, तोखे कंहिं सेखारियो आहे? मां त तोखे एतिरो अक़ुलु ॾिनो ई कोन्हे। अरे छा थियो आहे साजो? अरे बाबा तूं ई ॿुधा छा थियो आहे? अरे भाई रुगी रोवां थो त कीअं ख़बर पई ॻाल्हि छा? ज़ुल्म थियो। ज़ुल्म त थी वियो, पर कहिड़ो ज़ुल्म थियो? तावे कुकड़। छा थियो कुकड़ खे? कुकड़ काॾे हो? ओ ता तॾहिं न चवां थो नाहक थियो। अरे पर नाहक ज़ुल्म सभई थी विया, मूं मञो, पर ॿुधायो त कुकड़ वियो काॾे? भॼी वियो? मरी वियो छा? न। पोइ ॿुधायो छो त काॾे वियो? तावे कुकड़ चोरी। चुप, बुॾी बि नथा मरो, हेॾा ब जवान हो, तव्हांखां कुकड़ चोरी थी वियो। हाणे मां कुकड़ खे किथां ॻोल्हियां? लॻे थो मूंखे बि तव्हां सां रोइणो सेठी जॾहिं थी ॾिसां सोचनि में गुम आहे। लॻे थो त कंहिं सियाणे माण्हूअ तुंहिंजे दिमाग़ में गंद भरियो आहे। मां सम्झी वई हुयसि, इहो कमु शादीअ जहिड़ो शातिर माण्हू ई करे सघे थो। नेट शादी पंहिंजो कमु टपाए वियो न। अम्मा कहिड़ो कमु? इहो तुंहिंजे ज़हन में गंद भरण वारो, तोखे खूनीअ सां विढ़ाइण वारो। मां चाचा खूनी सां छो विढ़ंदसि? अम्मा खूनी तोखे हिसो ॾींदो ई कोन। मां न जहिड़ो थिए ई थिए न। हा भले जहिड़ो थिए त थिए, पर मां पंहिंजो हक़ पूरो वठंदसि। पोइ खूनी हुजे या खूनी जो ॾाॾो, मां शे नंढड़ी आहियां, ठका वॾो अथमि। इहो त मां बि सोचे वेठी हुअसि, पर तो में पक ई न पई सम्झां। ॾिसां थी हाणे त खूनी हिसो कीअं नथो ॾे। ज़मीन ते बीतल बदल ॾिसी आयो? हा रेस ॾिसी आयासीं। छा छा पोखियला? रईस 20 जरेबन में रुगो लूसण पोखियो पियो आहे। सभु वधायो। रांदी के जो मूंखे हिकु पंध बि न खपे। मथां सुभाणे चए त मां जो इहो फसल खाई वियुसि। भूतार 20 जरेबन ते त रुगो मेहंदी पोखियल आहे। उन्ही खे लुनी सुकाए कपाए छॾियो, कयोसि कुतुत कुतुत। अस्सलाम वालेकुम। बसलाम बसलाम। अबा तव्हां मां माण्हू केरु मारींदो आहे? केरु न, इहो बाक़ी हे भई चोरियूं हल्कियूं बिल्कुलु कढा आहिनि। तव्हांखे कंहिंखे मारणो आहे? ख़ैर घुर माराइणो कंहिंखे ई कोन्हे, खूनी माण्हू में कमु आहे। भोता मां खूनी मां बदनसीब मां थो, या घणा ॿार कोन निकितो, खूनी खे सुञाणी कोन थो। मूंखे कहिड़ी ख़बर तूं खूनी आहीं? अॼु ताईं घणा खून कया अथई? हिकु बि न। मूं तोसां न हिन सां ॻाल्हायो आहे, न त ड्यूटी अटका केस कंदोसीं। तोखे ख़बर पइजी वेंदी तो हिकु बि नाहे खून कयो त खूनी कीअं थियनि था। माण्हू तोखे खूनी छो था चवनि? साईं हेॾे के माण्हू चवंदा थोरई आहिनि। हरूं भरूं मिड़ई मने चए थो आऊं रईस खूनी माण्हू आहियां, मूंखे चए थो पादरनि जी परवाह ई कोन्हे। तूं माठ कर, ड्यूटी अटका केस कंदोसीं, विच में न ॻाल्हाए। रुगो रेस न, खूनी दे ना खूनी। हाणे मुंहिंजो जॾहिं करे एतिरी ज़मीन आहे जेतिरी हिन रांदी खे वठा, इन करे मां हरू भरू ॾिसां। मां बि तपेदार आहियां। जेका ज़मीन तुंहिंजे नाले निकिती आहे न, उन ते 10 सालनि जो ढल रहियल आहे।
ज़मीन मूंखे हाणे मिली आहे मूं बाबा दी थी कोन्हे पर उन ज़मीन जो मालिक ताईं न सरकार वटि रिकॉर्ड मौजूदु आहे। हा मां यहाँ बसि कब्ज़ो रांदी के जो आहे त बाबा उन खां वठो न पहिरियां आबाद बि रांदीको कंदो फसल बि कंदो धन बि मूंखां न वठो। जेको ज़मीन जो मालिक हूंदो आहे न सरकार ढल उन खां वसूल कंदी आहे। तो ते 5 सालनि जी बकाया रहियल आहे 3 ॾींहंनि में जमा कराए न त सरकार पाण बंदोबस्तु करण जो हक़ रखे थी। इहा मुंहिंजी आख़िरी वार्निंग अथई हलई थो। तबिदा साहब चांहि बाहि पीओ हाँ को ख़िदमत कयूं हाँ। चांहि पाणी जी का ज़रूरत न आहे। DC साहब तमामु सख़्तु माण्हू आहे। अरे 10 सालनि जी ढल जमा कराए न त नीलाम बि थी सघनि थी। कई आहे रांदीके जी कोशिशि पुॼी नथो सघे थी हराम पाईंदो करे। मां वॾो खूनी माण्हू आहियां। जेल तव्हांजो घर आहे। पादरनि जी त परवाह ई कोन्हे न। कोन्हे।